आप्यायस्व समयतु ते विश्वतः सोमवृष्टियं भवावाजस्य संगते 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 दधिक्रावण्णो अकार्षं जिष्णोरस्वस्य वाजिनः सुरभिनो मुखकरत्प्राण आयुगुंशिं दारिशतो दधिना स्नापयामि दधिक्रावण्णो अकार्षं जिष्णोरस्वस्य वाजिनः सुरभिनो मुखकरत्प्राण आयुगुंशिं दारिशतो इति दधिना स्नापयामि दधिक्रावण्णो अकार्षं जिष्णोरस्वस्य वाजिनः सुरभिनो मुखकरत्प्राण आयुगुंशिं दारिशतो दधिना स्नापयामि शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि देवोत्सवितोत्पुनः त्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः आज्येन स्नापयामि मधुवातार्तायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वेर्नस्तन्वोषधे मधुनक्तमतोच मधुमत्वार्तिमुदाभ्यः मधुना स्नापयामि स्वादुपवस्य दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सुहवीतुनाम्ने स्वादुर्मित्राय वर्णाय वायवे बृहस्पते मधुमागमदाभ्यः इति शक्करेण स्ना